ڈکی کی جو اہلیہ ہے اروپ جتوئی، وہ تو باقاعدہ الزام لگاتی ہے، ایف آئی آر میں بھی انہوں نے مینشن کیا کہ پہلے 60 لاکھ لیے، اس کے بعد 30 لاکھ لیے، اور 9 کروڑ سے زائد جو کرپٹو اماؤنٹ تھی وہ بھی لی ہے۔ سرفراز چودھری نے بڑا کلیئر یہ کہا تھا کہ کہتے ہیں مرزا صاحب ہم نے یہ پیسے جو ہے نا میں نے کورٹ میں جمع کروا دی ہیں، لیکن اب اس کے پیچھے جو معاملہ چل رہے تھے وہ کس قدر خوفناک معاملہ چل رہے تھے۔ ان کا طریقہ واردات کیا تھا؟ مارا پیٹا بھی، تشدد بھی کیا گیا اس پہ۔ آپ تھوڑی خبریں سوشل میڈیا پر چلی ہیں کہ سافٹ ویئر اپڈیٹ ہو گیا جی۔ اچھا، یہ جو اب تک انویسٹیگیشن کی ایک حساس ادارے نے، یہ کلیئر ہو گیا یا ابھی الزام کی حد تک ہے؟ ان کے متعلق بہت سٹرانگ ایویڈنس اروپ جتوئی اور ان کی فیملی کے پاس موجود تھے۔ سابق ایف آئی اے کے آفیسر بھی ہیں، سجاد مصطفیٰ ان کا نام ہے، انہوں نے بھی الزام لگایا کہ یہ ٹریپ کرتے ہیں لڑکیوں کو۔ یہ 8-9 لوگ نہیں ہیں، ٹوٹل کتنے؟ 60 to 70 لوگ ڈیفائن کیے گئے ہیں کہ اس ساری چین کا وہ حصہ ہیں۔ یہ ریڈ کے دوران کہا جاتا ہے کہ فرضی طور پہ حساس ادارے کا ایک افسر بھی لے کر جاتے تھے۔ ماڈلز ہیں یا کوئی اپنا ٹک ٹاکرز ہیں، ان کی جو ویڈیوز ہوتی تھیں وہ اپنے پاس رکھ لینی، اور انہوں نے یہ بھی کہا ہے کہ بعد میں ان کو وہ باہر ملا بھی کرتے تھے۔ ٹرکا والا اڈے پر پولیس کی ریڈ ہوتی ہے، بھاری تعداد میں جو ہے پولیس کی نفری وہاں پر جاتی ہے اور شوٹرز کو گرفتار کرتی ہے۔ ان شوٹرز کی قربانی دی جا سکتی ہے۔ مرزا صاحب، حکومت نے ایک ادارہ بنایا جو ڈیجیٹل سپیس پہ ہونے والے کرائمز جو ہیں ان کی روک تھام کرے گا، جو ڈیجیٹل کرمنلز ہیں ان کو پکڑے گا۔ NCCIA ہم نے دیکھا بن گیا۔ اس کے بعد اگست میں ایک ہائی پروفائل کیس سامنے آتے ہیں، NCCIA کی کارروائی ہوتی ہے اور ڈکی بھائی گرفتار ہو جاتے ہیں۔ ان کا ریمانڈ پہ ریمانڈ ہوتا ہے، اس کے بعد پھر جوڈیشل ہو جاتے ہیں، لیکن ضمانت پھر بھی نہیں ہوتی۔ اب کہا جاتا ہے کہ باقی یوٹیوبرز، ٹک ٹاکرز، انفلوئنسرز جنہوں نے گیمبلنگ ایپ کو پروموٹ کیا وہ بھی پکڑے جائیں گے، لیکن تاحال وہ تو پکڑے نہیں گئے۔ جنہوں نے یہ گرفتاریاں کی، جنہوں نے یہ کارروائی کی، وہ خود پکڑے گئے ہیں۔ اب یہ جو افسران پکڑے گئے ہیں ان پر کیا کیا الزامات ہیں، اندر کی کہانی ہے کیا؟ اچھا علی، جب سے یہ اپنا FIA کا ایک ونگ علیحدہ کیا نا انہوں نے، NCCIA نیشنل سائبر کرائم انویسٹیگیشن ایجنسی، یہ انہوں نے ایک پورا علیحدہ ادارہ بنایا ہے۔ اس کے باقاعدہ انہوں نے SOPs بنائے ہیں، ان کو اپنا آفیسرز دیے ہیں، ان کو نفری دی ہے انہوں نے۔ اس کے بعد جو مقصد مین تھا نا اس کا، وہ جو ایک پیکا ایکٹ ہے نا، اس حوالے سے کہ ایک سیاسی جماعت کے لوگ یا ان کے حامی جرنلسٹ جو تھے وہ سوشل میڈیا پر بیٹھ کر یا نیشنل میڈیا پر بیٹھ کر ریاست کے خلاف، حکومت کے خلاف ایک پروپیگنڈا کرتے تھے، ایک بیانیہ بناتے تھے۔ ان کو اس کی روک تھام کے لیے، ان کی پکڑ میں لانے کے لیے یہ ایک ادارہ بنایا گیا تھا۔ پلس آپ آن لائن فراڈ کہہ لیں، کال سینٹرز کہہ لیں، جیسے یہ ڈکی بھائی جس اس میں پکڑے گئے ہیں گیمبلنگ ایپس کے اصول میں، یہ بھی تمام تر جتنے بھی جرائم تھے نا یہ ان کے انڈر آتے تھے، اور ان سب کے خلاف انہوں نے کارروائی کرنی تھی۔ اب ان کو جو گورنمنٹ نے اختیارات دیے تھے نا وہ لامحدود اختیارات دیے ہوئے تھے۔ اب بیس کیا تھی؟ بیس یہ تھی کہ اس ایک سیاسی جماعت کہہ لیں، PTI کہہ لیں آپ اس کو، جو اصل تو مین وہی تھی نا، اسی کے لوگوں کو انہوں نے ڈمپ کرنا تھا، ان کو روکنا تھا جو اداروں کے اگینسٹ بات کرتے تھے۔ تو اس سلسلے میں اس ادارے کا جہاں جس کے خلاف دل کرتا تھا یہ کارروائی کیا کرتے تھے، اور انہوں نے کی بھی کارروائیاں، بہت سی کارروائیاں کی آل اوور دی کنٹری۔ تقریباً ہر ضلع میں، ہر شہر میں انہوں نے لوگوں کے خلاف FIR درج کی، ان کو گرفتار کیا، جیلوں میں بھجوایا، ان سے تفتیش کی۔ تو یہ سلسلہ چل رہا تھا جب سے یہ ادارہ بنایا گیا ہے۔ اب ان کے پاس جب لامحدود اختیارات آئے نا تو FIA کا جو پہلے ورکنگ تھی نا، وہ آپ اس کو کہہ لیں کہ منی لانڈرنگ کہہ لیں، آن لائن فراڈ کہہ لیں، ہراسمنٹ کے واقعات کہہ لیں، تو وہ آلریڈی ان لوگوں کی پریکٹس تھی اس میں۔ تو ان کو پتہ تھا کہ کون کون سے لوگ کہاں کہاں بیٹھے ہوئے ہیں، کال سینٹر کہاں پر چل رہے ہیں، اور ان سے متعلقہ جتنے بھی لوگ ہیں، منی لانڈرنگ کے جو اپنا ایشوز آتے تھے وہ تمام ان کے علم میں ہوتے تھے۔ اب انہوں نے جب یہاں پر ایک ان کو انڈیپینڈنٹ ادارہ مل گیا، یہ بااختیار ہو گئے، تو انہوں نے کیا کیا کہ انہوں نے ان کال سینٹر سے اور ان کے پاس جو اپلیکیشنز آتی تھیں آن لائن فراڈ کے حوالے سے، ان کے متعلقہ جتنے بھی معاملات ہوتے تھے نا، ان کے خلاف انہوں نے سخت ایکشن لینے کی بجائے نا ان کے ساتھ انہوں نے اپنا سیٹنگ کر لی، سیٹنگ کر کے منتھلی بیسس پر ان سے انہوں نے ریکوریاں کرنی شروع کر دیں رشوت کے طور پر۔ انہوں نے ان کا طریقہ واردات کیا تھا؟ کام کیسے کرتے تھے؟ کام ان کا طریقہ واردات جو ہے نا، انہوں نے پرائیویٹ لوگ فرنٹ مین رکھے ہوئے ہیں اپنے،
ठीक है। ये डकी भाई वाले इशू में भी देख लें, एक कोई वो सलमान और एक और बंदा फैसलाबाद का है, वो जुहेब गालबन नाम है शायद उसका, ये लोग सामने आ रहे हैं जो इनके फ्रंट मैन थे, जो डील करते थे, जो पैसे लिया करते थे, जिनका पैसे इदारे से कोई ताल्लुक नहीं है। इदारे से ताल्लुक नहीं, ये डायरेक्ट पैसे नहीं पकड़ते थे, ये अपने फ्रंट मैन के ज़रिए पैसे पकड़ते थे और उसके लिए कॉल सेंटर्स या दीगर जो ऑनलाइन फ्रॉड है उनको जो रिलीफ फराहम करना वो ये फराहम किया करते थे। रिलीफ क्या देना कि उनको पकड़ना नहीं है उन्होंने। आपको मुस्तफ़ा आमिर केस आपको कराची वाला याद होगा, ठीक है, वहाँ पे कॉल सेंटर था ना उसका, अरमगान का कॉल सेंटर था। अब एक अपना छोटी सी एक चंद माह में जो अरमगान की ट्रांजैक्शन आई थी वो को 25 से 30 करोड़ रुपए की ट्रांजैक्शन आई थी, ये भी इन्वेस्टिगेशन के दौरान सामने। तो देखें कॉल सेंटर्स में कितने पैसे इन्वॉल्व हैं वहाँ पे, किस तरह से लोगों को, बैरून मुल्क बैठे हुए लोगों को लूटते हैं वो। बाकायदा एक चेन है, बाहर लोग इनके बैठे होते हैं, यहाँ पर मौजूद होते हैं, उनके कार्ड्स के नंबर लेते हैं, वो कुछ स्टोर्स में उन्होंने मुलाजिम रखे हुए हैं लोगों ने, यहाँ पर भी कार्ड्स तैयार किए जाते हैं, वहाँ से नंबर ले लेते हैं कार्ड्स के, उनके गोरों के नंबर लेके यहाँ पर कार्ड्स तैयार करके यहाँ भी अपना पैसे अपना एटीएम मशीनों से निकलवाते हैं। मतलब कि एक बहुत ही वसी किस्म का फ्रॉड है ये, और अरबों रुपया की जो है इसमें इनकम है। अब उस इनकम को जस्टिफाई करने के लिए या इस धंधे को जारी रखने के लिए जो NCCIA के अफसरान थे उनके साथ इनकी सेटिंग बहुत ज़रूरी है, और वो इन्होंने की हुई थी। अच्छा, जब ये रेड करते थे तो उस वक्त क्या मामलात होते थे? ये वहाँ से मौके से पकड़ते थे लोगों को जो फ्रॉड कर रहे हैं, जो स्कैम कर रहे हैं? रेड इनका, एक तो जिनके साथ सेटिंग होती थी ना वहाँ पे, तो रेड ये नहीं किया करते थे, और अगर बहालत मजबूरी अपने काम दिखाने के लिए किसी जगह पर इनको रेड करना भी पड़ जाए ना, तो वो रेड भी मैनेज हुआ करती थी। पहले या तो उनको इतला कर दिया करते थे अगर किसी अपने की किसी जगह पर करनी है, और अगर कोई ऐसा शख्स जो इनकी रेंज में नहीं है या इनके साथ जिसके मामला तय नहीं है, वहाँ पर रेड करके उसके खिलाफ FIR भी दर्ज कर लेते थे और कार्रवाई भी करते थे। अब देखें ना, एक फैसलाबाद में एक नून लीग का एक अपना रहनुमा था, वो उसका बहुत बड़ा कॉल सेंटर पकड़ा गया था, गैर मुल्की लड़कियां, कोई अबव 50 चाइनीज थे, अबव 50 लोग वहाँ से पकड़े गए थे। वो क्योंकि अब एक हुकूमती शख्सियत भी थी, वो उनके साथ ताल्लुक़ भी था, उस चीज़ को वो उनके साथ सेटिंग उसकी नहीं थी, उनके साथ इनकी सेटिंग नहीं थी। अगर सेटिंग होती तो वहाँ से ना ये गैर मुल्की पकड़े जाते और ना ही वो शख्स गिरफ्तार होता जो नून लीग का एक लीडर था वहाँ पर, कहते हैं। अच्छा, रिसेंटली तो एक ऑपरेशन ग्रे के नाम से FBI और पाकिस्तान के अंदर NCCIA, इनका एक ऑपरेशन स्टार्ट हुआ था। जो अमेरिका में बैठे हुए, यूरोप में बैठे हुए जो शहरी हैं जिनको पाकिस्तानी लूटते थे, जो डिजिटल लुटेरे लूटते थे, उनके अगेंस्ट एक क्रैकडाउन था, और बड़ा अप्रिशिएट किया जा रहा था पूरी दुनिया में कि ये क्रैकडाउन स्टार्ट हो गया। आए दिन हम देखते थे किसी कॉल सेंटर पे छापा पड़ रहा है, करोड़ों रुपये वहाँ से रिकवर कर रहे हैं, मशीनरी उठा रहे हैं। कोई 450 के करीब कॉल सेंटर्स जो थे पिछले दिनों में ये पकड़े गए हैं, बंद किए गए हैं। अब हम कह सकते हैं कि ये 450 वो थे जिनकी सेटिंग नहीं थी। मोस्टली इसमें वही होते हैं कि जिनकी इनके साथ सेटिंग नहीं होती, ज़्यादातर वही हैं। लेकिन अब देखें ना, अब कितना अरसा हो गया, अब वो कार्रवाइयाँ ख़त्म हो गई हैं, अब आपके सामने कोई ऐसे रेट नहीं आ रहे। बिल्कुल, क्योंकि अब ये स्मूथली सिर्फ पैसे कमाने की तरफ लगे हुए थे। अब डक्की भाई वाले केस की तरफ आते हैं हम। डक्की भाई को ख़िलाफ़ इन्होंने एक FIR दर्ज करते हैं कि इन्होंने एक गैम्बलिंग ऐप जो है उसको प्रमोट किया। बिल्कुल, अगस्त के महीने में होती है। उन्होंने करोड़ों रुपया कमाया इस हवाले से। तो डक्की भाई के खिलाफ जब FIR दर्ज होती है तो उसके बाद ये डक्की भाई जो है, इन्होंने अब्रॉड जाना होता है, किसी अपना इवेंट के लिए जाना होता है, तो इनको वहाँ से एयरपोर्ट से गिरफ्तार कर लिया जाता है। गिरफ्तार करके इनको इंटरोगेट किया जाता है, इनके जितने भी इनके कह लें कि आप अकाउंट्स डिटेल लेते हैं, इनके पास किन किन लोगों के कहने पे इन्होंने उस एप्लीकेशन को, गैम्बलिंग ऐप को प्रमोट किया, कितने पैसे लिए, ये सारा इंटरोगेट। अब इसी के साथ जो और टिकटॉकर्स जो थे, जिन्होंने गैम्बलिंग ऐप को प्रमोट किया हुआ था, उनके भी नाम आते हैं, उसमें कुछ खवातीन भी थी, सिस्ट्रोलॉजी का नाम आता है, फिर उनको नोटिस भी भिजवाते हैं, लेकिन वो उनमें से चंद एक आते भी हैं, अपना मौक़िफ़ भी बयान करते हैं, लेकिन उनके खिलाफ भी FIR दर्ज होती हैं, वो भी गिरफ्तार किए जाते हैं। लेकिन क्योंकि डक्की भाई एक बड़ा नाम था, इनकी फॉलोइंग बहुत ज़्यादा थी, ये ज़्यादा हाईलाइट हुआ केस, और ये काबू भी आ गए। और फौरी तौर पे देखें कि इनसे बरामदगी जो हुई, इनके जो अकाउंट से कुछ $3.25 लाख भी जो है वो भी अपना
अपना इनके अकाउंट से निकलवाया गया। जो पाकिस्तानी कोई 9 करोड़ से ज़ायद बनते तकरीबन हैं। 10 से करोड़ के लगभग इतनी अमाउंट बनती है। तो उसके मुतल्लिक बल्कि मेरी अपना जो एडिशनल डायरेक्टर सरफराज चौधरी थे, उनसे मेरी मुलाकात भी हुई थी, उनके साथ डिस्कस भी हुआ था, और इस अमाउंट के मुतल्लिक भी, ये जो 10 एक करोड़ की अमाउंट थी, इसके मुतल्लिक भी डिस्कस हुआ। सरफराज चौधरी ने बड़ा क्लियर ये कहा था कि कहते मिर्ज़ा साहब, हमने ये पैसे जो है ना, मैंने कोर्ट में जमा करवा दिए हैं कि देखें कि मैं अब यहाँ पर जिम्मेदारी मेरी है, मेरी उसमें सुपरविजन में ये काम हो रहा है, और ये बरामदगी जो हुई है ये कोर्ट में जमा। का कोर्ट में क्यों जमा करवा दी? ये तो स्टेट के पास ही रहते हैं ना। तो कोर्ट कह रहा कोर्ट में इसलिए जमा करवा दिए कि मेरे बाद कल को यहाँ कोई और अफसर आ जाएगा, वो पता नहीं ये पैसों का खुर्द-बुर्द ना कर ले, क्योंकि अब ये मेरी पोस्टिंग के दौरान ये केस हुआ है और बरामदगी भी हुई है, तो कल को मुझसे ना सवाल हो इनके पैसों के मुतल्लिक। तो इसलिए मैंने कोर्ट में जमा करवा दिए। आने वाला अफसर जो होगा उसको जो कोर्ट ऑर्डर देगी रियासत के अकाउंट में जमा कराने पड़ेंगे, रियासत के पास जमा करवा दें, कोर्ट जो भी हो, मतलब कह रहे हैं कि मैंने अपनी जान छुड़ाई है। लेकिन अब उसके पीछे जो मामला चल रहे थे वो किस कदर खौफनाक मामला चल रहे थे। ये तो अब कोई 3 से 4 हफ्ते हुए हैं जब ये FIA के अफसरान जो हैं ये पुरस्रार तौर पर गायब हुए, जिनके मुतल्लिक सोशल मीडिया पर, नेशनल मीडिया पर यही चलता रहा कि FIA के अफसरान को अगवा कर लिया गया है। लेकिन बाद में पता चला कि एक सास इदारे ने जो है इंटेरोगेशन के लिए इनको उठा लिया। अब मैं आपको बताता हूँ ना, पहले तो मामला के लाहौर से, गुजरांवाला से, पिंडी से, इस्लामाबाद से ये कोई 8-9 अफसर जो थे FIA के, ये सब अचानक मंजर-ए-आम से गायब हो जाते हैं। किसी को घर से उठा लेते हैं, किसी को ऑफिस से उठा लेते हैं। अब मामला खुलना कहाँ से शुरू होता है? पहले तो यही स्टोरी चल रही कि भाई इन लोगों को अगवा कर लिया। अगवा किसने किया? बगैर नंबर प्लेट और काले शीशे वाले डालों ने अगवा किया। अब उसके पीछे वजह क्या है ये नहीं समझ आ रही। बहुत सारे लोगों ने कहा कि यार शायद इन लोगों ने जो ताकतवर लोग हैं उनके कहने पे, उनकी मर्ज़ी के मुताबिक कोई काम नहीं किए, जिसकी वजह से इनको उठा लिया गया है। बहुत सारी मतलब के लोगों ने आरा दी इस मामले में, अपनी अपनी इंफॉर्मेशन के हिसाब से लोग करते रहे। अब एक गालबन असिस्टेंट डायरेक्टर हैं या डिप्टी डायरेक्टर हैं उस्मान, जी डिप्टी डायरेक्टर ऑपरेशन उस्मान जो है, उनकी अहलिया है रोजीना उस्मान। उनकी तरफ से एक एप्लीकेशन हाई कोर्ट में दी जाती है, रिट की जाती है, रिजवान अब्बासी एडवोकेट हैं गालबन, उनकी जानिब से, कि जी मेरे खामंद को जो है वो अगवा कर लिया गया है और उनका कुछ पता नहीं लग रहा। अब कोर्ट जो है वो अपना बुलवाती है पुलिस को। तो इस दौरान होता ये है कि जब रिट होती है ना कोर्ट में, तो रोजीना को प्रेशराइज करना शुरू कर देते हैं, उसको कॉल जाना शुरू होती है कि तुम अपनी रिट वापस ले लो। रोजीना अपने वकील रिजवान अब्बासी से ये चीज़ें शेयर करती है कि मुझे प्रेशर बढ़ा रहा है, मुझे कॉल जा रही है रिट वापस लेने के लिए, तो मुझे बताएं मैं क्या करूं, ये कौन लोग हैं, मेरा खामंद कौन। उसको समझ नहीं लग रही थी कि मामला किस तरफ जा रहे हैं और क्या मामला थे। अब रिजवान अब्बासी दोबारा कोर्ट हाई कोर्ट से रुजू करते हैं और कोर्ट में जाके ये बताते हैं कि मेरी मौकला रोजीना को प्रेशराइज किया जा रहा है और अब मैं अपनी मौकला से रब्ता करने की कोशिश कर रहा हूँ, उसका भी नंबर बंद है, मुझे ये शुबा है कि कहीं उसको भी अगवा ना कर लिया गया हो। कहा गया कि घर के बाहर भी ताले लगे हुए हैं उनको, जी मेरा उनसे रब्ता ही कोई नहीं हो रहा। फिर उसके बाद हाई कोर्ट ने जो पुलिस अपना इस्लामाबाद पुलिस थी उनको बुलाया भी। पुलिस ने कहा जी हमें 7 दिन का टाइम दें, हम पता करते हैं, देखते हैं क्या मामला था। तो उनको 3 दिन का टाइम दिया गया था कि 3 दिन में इस मामले को क्लियर करें, हमें बताएं लोग किधर हैं या उनको पेश किया जाए। अब उसके बाद मामला खुलने शुरू हुए कि असल वजह क्या है, किसने उनको उठाया और मामला चल क्या रही है। असल वजह थी क्या? असल वजह मैं आपको बताता हूँ कि वजह निकली क्या है, कहाँ से ये मामला स्टार्ट होते हैं। ख़राबी होती है डक्की भाई के केस से। अब डक्की भाई के केस में जो यहाँ पर लाहौर में जो उनके अपना इंटेरोगेशन ऑफिसर थे वो प्लस दीगर ऑफिसर शुएब रियाज थे, अपना कोई अली रज़ा, मतलब कुछ 4-5 लोग यहाँ के लाहौर के थे। ये सरफराज चौधरी भी जो थे ये, क्योंकि यहाँ पर हेड थे, यहाँ पर लीड यही कर रहे थे, जिम्मेदारी तो इन्हीं की बनती थी कि इनके नाक के नीचे क्या कुछ हो रहा है। अब डक्की भाई के केस में जो आईओ था ना, आईओ डील करता है, डक्की भाई के वकील से बात होती है और अपना कोई फ्रंट मैन जो है वो आगे देते हैं उनको कि भाई इस मामले में आपको रिलीफ चाहिए। डक्की भाई के केस में हम चलान कुछ ऐसा मुरतब करेंगे, कुछ ज़िमनियाँ इस किस्म की लिखेंगे कि आप बेल के लिए अप्लाई करेंगे तो आपकी बेल हो जाएगी। केस में रिलीफ लेने के लिए इनकी डील हुई और उसके डील के लिए इन्होंने क्या किया कि 60 लाख रुपया जो है
डक्की भाई की फैमिली, अरोब जतोई कह लें, डक्की भाई की वालदा कह लें, उनसे 60 लाख रुपया इन्होंने वसूल किया। डक्की की जो अहलिया है अरूप जतोई, वो तो बाकायदा इल्ज़ाम लगाती है, एफआईआर में भी उन्होंने मेंशन किया कि पहले 60 लाख लिए, उसके बाद 30 लाख लिए, टोटल ये 90 लाख हो गया, और 9 करोड़ से ज़ायद जो क्रिप्टो अमाउंट थी वो भी ली है डक्की से। ये जो एक मैं आपको बताता हूँ ना कि स्टार्ट कहाँ से हुआ, ये स्टार्ट है कि ये जो इन्होंने पैसे लिए 60 लाख रुपया रिलीफ देने के लिए, फिर डक्की भाई को जुडिशल करवाने के लिए, जेल भिजवाने के लिए 30 लाख रुपए अलहदा से लिए गए। अच्छा, इसके अंदर एक चीज़ क्लियर करें, हम देख रहे थे कि रिमांड पे रिमांड हो रहा है, पहले होता था कि 4 दिन 7 दिन, ये 21-22 दिन का रिमांड हुआ है डक्की का। बेसिकली 22 दिन से भी ज़्यादा का रिमांड है, 22 दिन कम बता रहे हैं आप, ज़्यादा दिन का रिमांड है। डक्की भाई को गिरफ्तार हुए आज को मेरे ख्याल 72 या 73 डेज हो चुके हैं। ये 16 अगस्त के करीब हुए थे। ठीक है, तो रिमांड तकरीबन राउंड अबाउट 1 माह का रिमांड इन्होंने काटा है। अब उसकी वजह क्या होती है कि इतना रिमांड काटने की वजह कि आप फैमिली को, जो लोग आपके पीछे आ रहे हैं ना, उनको बिल्कुल ही कमज़ोर कर देना, उनको तोड़ के रख देना, कि उनको उस स्टेज पे ले आए कि आप की जो डिमांड हो ना वो पूरी की होगी उसके बाद। मतलब कि मैं आईओ हूँ ना, मैं एक इदारा हूँ, मैंने एक बंदे को लाकर इतना उसको मतलब कि मारा पीटा भी, तशद्दुद भी किया गया उस पर। आप थोड़ी खबरें सोशल मीडिया पर चली हैं कि सॉफ्टवेयर अपडेट हो गया जी, डक्की भाई का सॉफ्टवेयर डेली बेसिस पे अपडेट हो रहा है, कचहरी में पेश किया जा रहा है, वहाँ पे जी डक्की भाई सुना आपका सॉफ्टवेयर अपडेट हो गया, अब तो आप बिल्कुल तोते की तरह बोल रहे हैं। इस किस्म की गुफ्तगू जो है वो चलती रही है वहाँ। इवन के जुनैद सलीम जो सहाफ़ी हैं, उन्होंने अपने एक वीलॉग में बताया कि उनकी चीखों की आवाज़ें आती नहीं हैं। बिल्कुल, मतलब कि अब जब एक बंदा है ही आपके पास, आप उसके साथ जो मर्जी करें, जैसा मर्जी सलूक करें, अब कितनी मार बर्दाश्त कर सकते हैं, या जुल्म कितना बर्दाश्त कर सकते हैं, या उनके पास जो भी तरीक़ाकार है टॉर्चर करने के लिए, उसको एक हद तक आप बियर कर सकते हैं, अदरवाइज़ आपने एग्जॉस्ट तो होना ही होना है। ठीक है, डक्की भाई को जब जेल भिजवाया ना, उन्होंने 30 लाख रुपया उसके लिए अलहदा लिया, टोटल 90 लाख रुपया दिया अरोब जतोई और उसकी वालदा की तरफ से। अच्छा, ये जो अब तक इन्वेस्टिगेशन की एक हिसास इदारे ने, ये क्लियर हो गया या अभी इल्ज़ाम की हद तक है? अगर तो ये इल्ज़ाम की हद तक होता ना तो एफआईआर दर्ज ना होती है। एफआईआर दर्ज हो गई है इन पुलिस एफआईए ऑफिसर्स के ख़िलाफ़। मैंने आपको बताया ना कि असल ख़राबी डक्की भाई की तरफ से हुई है। डक्की भाई की जब जुडिशल हो जाते हैं ना, डक्की भाई की बेल अप्लाई होती है, उनकी बेल नहीं होती। वजह क्या होती है कि इन्होंने जो चालान सबमिट किया हुआ ना, उसमें रिलीफ कोई नहीं दिया हुआ, जिसके इन्होंने 60 लाख रुपया लिए थे। जब अरोब जतोई के वकला कह लें या लोग उसको बताते हैं कि तुम्हारे साथ फ्रॉड हो गया, तुम्हारे साथ धोखा किया, एफआईए वालों ने पैसे भी ले लिए हैं और तुम्हारा काम भी नहीं किया, उसके बाद अरोब जतोई अपने कॉन्टैक्ट्स यूज़ करती हैं या हायर अथॉरिटी से कोई रब्ता करते हैं, किसी ना किसी तरीके से उन तक जो है ना अपनी आवाज़ और अपने साथ होने वाली ज़्यादती के मुतल्लिक ब्रीफ देती हैं उनको। अच्छा, ये जो पैसे दिए गए थे ना, इनके मुतल्लिक बहुत स्ट्रॉन्ग एविडेंस अरोब जतोई और उसकी फैमिली के पास मौजूद थे। ये सारे एविडेंस जब हायर अथॉरिटीज़ को दिए गए हैं ना, जब उन्होंने देखा, तो फिर उसके बाद उन्होंने इन अफसरान को एक एक करके घरों से और ऑफिस से उठाना शुरू किया है। अच्छा, इससे पहले हमने देखा कि सरफराज चौधरी, उनका ट्रांसफ़र हो जाता है या उन्हें मुअत्तल कर दिया जाता है। वो अपने मुंह से कहते थे कि मेरा ट्रांसफ़र हो गया और 6 महीने की मैंने छुट्टी ले ली है। ये बिल्कुल ऐसे ही हुआ था, बल्कि जब उनका यहाँ से ट्रांसफ़र किया गया इस्लामाबाद, तो यही एक खबर चली थी कि डक्की भाई केस में सरफराज चौधरी को मुअत्तल कर दिया गया है। ठीक है, उसके बाद सरफराज चौधरी का एक ऑडियो पैगाम भी आता है ग्रुप्स में, व्हाट्सएप, बाकायदा उन्होंने खुद ग्रुप बनाया हुआ है और वो शेयर करते थे। उसी ग्रुप में इन्होंने शेयर किया था कि जी मैं मुअत्तल नहीं हुआ, मेरी ट्रांसफ़र इस्लामाबाद हुई है और मैं 6 माह की छुट्टी ले ली है मैंने। ये उनकी तरफ से एक मैसेज दिया गया था। फिर उसके कुछ देर बाद ही, दिनों बाद पता लगा कि सरफराज चौधरी साहब जो है मंजर-ए-आम से गायब हो गए हैं। गालबन सितंबर के महीने में उनको उठाया गया, सितंबर के महीने में ये को 4-5 लोगों को उठाया गया। अब जब इनको उठाया गया, इनसे इंटेरोगेट किया गया, और ये मतलब कि हकूमती सतह पर एक हसास इदारे की मदद ली गई, उनकी मदद से इनको उठाया गया और इनको इंटेरोगेट किया गया। और इंटेरोगेशन के लिए एनसीसीआईए के ऑफिसर्स भी कुछ थे जो बीच में शामिल थे इंटेरोगेशन के लिए। उन्होंने तफ्तीश की, तफ्तीश के दौरान जब सारे मामलात खुलते रहे, इनके खिलाफ जो एविडेंस है वो इनके सामने रखे गए, और ये तकरीबन 8-9 लोगों को जो है ना इन्होंने अरेस्ट किया।
8 लोगों को अरेस्ट करके इन सब के बयानात लिए, इनके एक दूसरे के रूबरू बिठाया और एक दूसरे से तस्दीक करवाई कि तुमने कितने पैसे लिए हैं, तुमने कितने पैसे लिए हैं, इख्तियारात का कहाँ नाजायज़ इस्तेमाल किया। अच्छा, ये सारा कुछ जब चल रहा था ना, तो इससे कबल भी कुछ शिकायत मौजूद थी NCCIA के ऑफिसर्स के ख़िलाफ़। वो क्या थी कि ये ऑनलाइन कॉल सेंटर फ्रॉड जो हो रहे हैं, इनके मुतल्लक इनके पास थी कि यार ये मंथली बेसिस पे उनसे पैसे लेते हैं, और ये एक बाकायदा चेन है जो इस्लामाबाद से, लाहौर से और दीगर शहरों में जो ऑफिसर्स काम कर रहे हैं NCCIA के, ये सब इस चेन का हिस्सा हैं। और मंथली करोड़ों रुपया इकट्ठा करके मतलब कि लाहौर से अगर मैं फ़र्ज़ करें कि 1 करोड़ रुपया इकट्ठा करता हूँ, उस 1 करोड़ में 50 लाख रुपया हमने यहाँ लाहौर ऑफिस में रख लेना है, अपना आपस में डिवाइड करना है। 50 लाख रुपया हमने इस्लामाबाद में जो ऑफिसर्स बैठे हुए हैं उनको भिजवा देना है। अब ये तो बात कर रहे हैं ना कि सिर्फ ये 5-7 लोग, 8 लोग, 9 लोग, ये 8-9 लोग नहीं है। टोटल कितने हैं ये यार मेरा ख्याल अगर इनको सही तरीके से खंगाला जाए ना, तो NCCIA के अफसर प्लस जो प्राइवेट लोग बीच में इन्वॉल्व हैं, अगर इनको फ्रंटमैन, इन सबको अगर इकट्ठा किया जाए ना, तो राउंड अबाउट कोई 90 या 100 के लगभग ये लोग बन जाएंगे। लेकिन अभी तक जो डिफ़ाइन किए गए हैं ना, वो 60 to 70 लोग डिफ़ाइन किए गए हैं कि इस सारी चेन का वो हिस्सा है, जो पैसे लेते हैं, जो ऑनलाइन फ्रॉड और कॉल सेंटर चलाने वालों को फैसिलिटेट करते हैं, उनको रिलीफ फराहम करते हैं, उनको रेड्स नहीं करते। अगर उनके ख़िलाफ़ कोई अपना एप्लीकेशन आ जाए, कोई शिकायत आ जाए, तो उनको पहले वो इतला कर देते हैं। ये सारी चीज़ें उस चीज़ में शामिल हैं। तो ये बड़ी देर से ये मामला चल रहे थे। अब इस केस की जब इंटेरोगेशन होती है, उसके साथ वो कट्टा भी खुल जाता है। अच्छा, एक और बड़ा खौफनाक केस है जो इमरान शफकत साहब हैं उन्होंने सामने रखा अपने वीलॉग में। उन्होंने बताया, मैं आता हूँ उसी तरफ के इमरान शफकत साहब बड़े सीनियर जर्नलिस्ट हैं, कोर्ट की बीट करते रहे हैं वो, कॉलीग रहे हैं और हमारे बड़े अच्छे कुलीग भी रहे हैं, उन्होंने बड़ा अरसा इकट्ठे काम किया है। उनका भी मैं सुन रहा था, एक व्लॉग उन्होंने इस पे किया है। उनका जो व्लॉग है ना, वो बड़ा ही खौफनाक इन्फॉर्मेशन उन्होंने उसमें दी हुई है। वो इन्फॉर्मेशन ऐसे है कि अपना हरासमेंट के केसेस जो इनके पास आते थे ना NCCIA के, वहाँ पर जो ख़वातीन, वो कोई अपना मॉडल्स हैं या कोई अपना टिकटॉकर्स हैं या प्राइवेट ख़वातीन हैं कोई, वो इनके पास जब जाती थी ना, तो ये उनको हरास करते थे। उनकी जो वीडियोज़ होती थी वो अपने पास रख लेनी, और उन्होंने ये भी कहा है कि बाद में उनको वो बाहर मिला भी करते थे। अच्छा, एक साबिक FIA के ऑफिसर भी हैं, सजाद मुस्तफ़ा उनका नाम है, उन्होंने भी इल्ज़ाम लगाया। उन्होंने तो ये जो उस्मान है उनके बारे में कहा कि मैंने अपनी रिपोर्ट में बाकायदा मेंशन किया था कि ये ट्रैप करते हैं लड़कियों को। अगर कोई लड़की आती है कि उसके साथ कोई हरेसमेंट हुई है या उसकी वीडियो लीक कर दी गई है, उसे ब्लैकमेल किया जा रहा है, तो ये अपने मोबाइल में वो वीडियो मंगवा के बाद में उसी लड़की को ब्लैकमेल करते थे। देखें, ये सज्जाद आप जिसकी बात कर रहे हैं ना, ये महकमे का हिस्सा रह चुका हुआ है, ठीक है। ये उनकी इची बिची जानता है, सबको जानता है कि कौन कहाँ स्टैंड करता है, किसकी नेचर क्या है। कोई अफसर करप्ट है, कोई अफसर जो है वो याश है, या जो ईमानदार अफसर है, ये उसके मुतल्लिक जानता है। और सज्जाद मुस्तफ़ा के मुतल्लिक आपको बताऊं कि वो जो बात कर रहा है ना, जो इन्फॉर्मेशन पास कर रहा है, अगर वो 100% नहीं तो कम से कम 60-70% उसमें सदाकत ज़रूर होगी। और ये नो डाउट के जो बात आप कर रहे हैं कि वीडियोस जो हैं ये अफसरान अपने मोबाइल में रख के बाद में उन ख़वातीन को ब्लैकमेल करते हैं, और बाहर उनको होटल्स में या गेस्ट हाउसेज में बुलवाते भी हैं उनको। ये बाकायदा उन्होंने अपनी वीडियो के अंदर बोला, वीडियो मौजूद है सब अपना, उसमें उनका इंटरव्यू सारा जो है उस पर चल रहा है, सोशल मीडिया पर मौजूद है। और यही बात है कि इमरान शफकत साहब ने भी कही है। उन्होंने कहा है कि ये जो NCCIA के अफसर को मुलजमों के ख़िलाफ़ रेड्स करते थे ना, जिन घरों में रेड करते थे, तो जो क्रिमिनल लोग थे जो इन्वॉल्व थे, उनकी घरेलू ख़वातीन तक के साथ जो है वो कह लें कि उनको ब्लैकमेल करना या उनके साथ ज़्यादती करना भी जो है उसको बड़ा एक अच्छा अमल समझते थे, और ये सब कर गुजरते थे वो। ये एक उन्होंने, मैं कुछ मुनासिब से अल्फाज इसके लिए इस्तेमाल करने की कोशिश कर रहा हूँ, क्योंकि जो अल्फाज चलते हैं ना वो मैं इस्तेमाल करना नहीं चाह रहा इसमें। तो ये जो थे NCCI के जो लोग थे, वो फैमिलीज़ को भी जो है ना वो भी नहीं छोड़ते थे, उनके साथ भी ज़्यादती की हद तक ये लोग चले जाते थे। और ये इन्फॉर्मेशन जो इमरान शफकत साहब ने दी है ना, उन्होंने ये कहा है कि हमारे एक लाहौर के बहुत ही सीनियर जर्नलिस्ट हैं, बहुत पुराने जर्नलिस्ट हैं और बड़े नामवर हैं वो, उनका एक दामाद है गालबन, उसका एक आगे हमजुल्फ है, वो FIA का ऑफिसर है।
اور اس آفسر کی طرف سے یہ تمام انفارمیشن جو ہے وہ ان کے ساتھ شیئر کی گئی ہے، اور یہ کسی جگہ پر بیٹھ کے ڈسکشن ہو رہی تھی، تو اس ڈسکشن کو جو ہے عمران شفقت صاحب نے شیئر کیا ہے سوشل میڈیا پر سارا۔ یہ ریڈ کے دوران کہا جاتا ہے کہ فرضی طور پہ حساس ادارے کا ایک افسر بھی لے کر جاتے تھے تاکہ پتہ چلے کہ بیک پہ کون ہے۔ فورس تو ان کے پاس ہوتی تھی، لیکن اگر انہوں نے کسی ایسی جگہ پر ریڈ کرنا ہے نا جہاں پر ان کو ہے کہ یہاں پر ہمیں کوئی ٹرینڈ لوگ جو ہیں وہ ریڈ کے لیے چاہیے، اس کے لیے یہ لوگ اپنے ساتھ لیا کرتے تھے، اور حساس ادارے کے لوگوں کو ساتھ رکھنے کا مقصد یہ ہوتا تھا کہ جہاں جس جگہ پر ریڈ کیا ہے، جہاں سے لوگوں کو پکڑ کے لائے نا، ان کے اوپر ایک خوف اور ہوا ان کے اوپر طاری رہے کہ اس میں ISI، MI، IB یا کوئی کسی بھی ادارے کا نام لے کر کے یہ فلاں ادارے سے ہی ہے، ٹھیک ہے، وہ ان کا ایک خوف اور ہوا ان کے اوپر طاری رہتا تھا، اور ان کے نام پر اگر انہوں نے کسی سے 2 روپے لینے ہوتے تھے تو ان کے نام پر یہ 5 روپے وصول کیا کرتے۔ منصور علی خان نے اپنے ویلوگ کے اندر باقاعدہ طور پہ مینشن کیا کہ چودھری سرفراز سے جب بات ہوتی تھی ان کی کارروائیوں کی تو وہ ذکر کرتے تھے باقاعدہ طور پہ کہ ایک حساس ادارہ جو ہے وہ ان کے پیچھے کھڑا ہے۔ اب یہ جتنی بھی کارروائیاں چل رہی ہیں اس کے اندر وہ حساس ادارہ ان کو پراپر سپورٹ کر رہا ہے۔ اب دیکھیں، میں نے آپ کو کہا نا کہ یہ ادارہ جو FI سے علیحدہ کر کے بنایا گیا نا، یہ بنایا گیا تھا، بیسک جو وجہ تھی نا وہ PTI کے جو لوگ بیٹھ کر حکومت کے اور اداروں کے خلاف پروپیگنڈا کرتے تھے نا، یہ اس کے لیے مین مقصد ان کا وہ تھا۔ اب اس کے پیچھے کون کون لوگ تھے وہ میرے خیال سارے پاکستان کو پتہ ہے کہ وہ کون لوگ تھے، اداروں میں بیٹھے ہوئے لوگ جو یہ چاہتے تھے کہ اداروں کے خلاف پروپیگنڈا نہ ہو، ریاست کے خلاف پروپیگنڈا نہ ہو، حکومت کے خلاف پروپیگنڈا نہ ہو۔ تو اب اسی چیز کو کیش کرانے کے لیے ان کا MI کا نام لیا جاتا تھا، اپنا ISI کا نام لیا جاتا تھا۔ اب جب آپ 4 لوگوں کے 10 لوگوں کے سامنے بیٹھ کے MI ISI کا نام جب لیں گے تو سامنے بیٹھے والا بندہ تو وہ تو بالکل ہی فلیٹ ہو جائے گا نا، انہوں نے کہا یار ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਹੀ ਮੁੱਕ ਕੇ ਜਾਨ ਛੁਡਾ ਲਈਏ, ਉੱਥੇ ਗਏ ਤੇ ਉੱਥੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿ ਸਾਡਾ ਤੇ 6 ਮਹੀਨੇ ਸਾਲ ਪਤਾ ही नहीं लगना कि ਅਸੀਂ ਹੈਗੇ ਕਿੱਥੇ ਆ। तो इसलिए ये लोग जो थे ना उनको लोगों को डराने के लिए उन लोगों का नाम इस्तेमाल करते थे۔ اب یہ جو ڈکی کے کیسز کو دیکھ رہے تھے، جو NCCI کے افسران جو سارے اب پکڑے گئے ہیں، جو گرفتار ہو گئے ہیں 9 کے قریب، اب جن کیسز کو یہ دیکھ رہے تھے ان کا کیا بنے گا؟ ڈکی کے کیس کا کیا بنے گا؟ یہ جو کیس FIR درج ہوئی ہے نا پولیس FIA کے آفیسرز کے خلاف، اس کے حوالے سے آپ کو بتاؤں کہ یہ 3 سے 4 ہفتے جو پیچھے گزرے ہیں نا، جس دوران یہ چلتا رہا کہ جی یہ اغوا ہوئے ہیں، اس دوران ان افسران سے انٹیروگیشن کمپلیٹ ہو چکی ہوئی ہے، اور جو میری اطلاع ہے نا اس کے مطابق ان سے ریکوریاں بھی ہو چکی ہوئی ہیں، جو 90 لاکھ روپیہ ڈکی بھائی سے لیا، اور جو معاملہ دیگر کال سینٹرز اور آن لائن فراڈز کے حوالے سے ہے نا، اس حوالے سے ریکوریز بھی ان آفیسرز کے ساتھ ہو چکی ہوئی ہیں۔ اگر آپ FIR پڑھیں نا، FIR اروب جتوئی کی طرف سے درج ہوئی ہے، لیکن اس میں ایک زین اسسٹنٹ ڈائریکٹر ہے، ان کی طرف سے تمام انٹیروگیشن جو ہے نا اس میں دی گئی ہے، انہوں نے لکھا ہے کہ جی یہ تفتیش کی گئی ہے، یہ چیزیں سامنے آئی ہیں، یہ معاملات ہیں، یہ ان پر الزامات ہیں، ڈکی بھائی سے 60 لاکھ ایک لیے، 30 لاکھ ایک لیے، $3,26,000 جو ہے ان کے اکاؤنٹ سے لائے، یہ ساری اس FIR میں تحریر لکھی ہوئی ہے۔ یہ سارا انٹیروگیٹ ہو چکا ہوا ہے، ان لوگوں نے اس چیز کا اقرار بھی کیا ہوا ہے، لوگوں سے ان کے پاس ثبوت بھی موجود ہیں۔ اب یہ سارا کچھ کرنے کے بعد اب جو ان کو پیش کیا گیا نا، انہوں نے کل کچہری میں پیش کیا، 3 دن کا ریمانڈ لیا، اب اس چیز سب کو جو ہے نا وہ ایک کہہ لیں کہ وہ اپنی قانونی زبان میں کہتے ہیں کہ صفحہ مثل کا حصہ جو ہے وہ بنایا جائے گا۔ اب اپنا ڈے بائی ڈے اس کو مثل لکھی جائے گی، پھر ان کے بیانات لیں گے، پھر لکھیں گے جی ان کو روبرو بٹھایا گیا، یہ چیزیں آئیں، یہ ریکوریاں ہو گئی، ریکوریاں، یہ ساری چیزیں اب اس میں آئیں گی۔ اب میرا خیال غالباً کل تیسرا دن ہو جائے گا، شاید کل یا ان کو پرسوں پیش کیا جائے گا، پیش کر کے اب مزید ریمانڈ مانگا جائے گا۔ اب اس میں مزید گرفتاریاں بھی ہو سکتی ہیں، جو باقی لوگ بیٹھے ہوئے ہیں جن کو منتھلیز جاتی تھیں، اسلام آباد کے لوگ جو ہیں، اور جو کچھ پرائیویٹ لوگ فرنٹ مین ہیں، ان کی بھی گرفتاریاں عمل میں لائی جائیں گی۔ میری اطلاع کے مطابق بہت سے لوگوں کو انہوں نے ابھی تک اپنی حراست میں بھی رکھا ہوا ہے، ان کے پاس ہیں، لیکن وہ آہستہ آہستہ تھوڑے کچھ دن گزریں گے تو ایک ایک کر کے ان کو باقاعدہ طور پر لیگلی طریقے سے ان کی گرفتاری شو کریں گے۔ اور بننے کی بات یہ دیکھ لیں کہ اب اس سارے ادارے کے جتنے بھی لوگ ہیں نا، جتنی بھی فہرست ہے وہ سب چینج ہو رہی ہے، اور اس کی ابتدا جو ہے وہ انہوں نے اس ادارے کے جو DG تھے وقار سید تھے ان کو چینج کیا اور سید خرم کو وہاں پہ تعینات کیا۔ اب اس کے بعد نیچے دیکھیں کہ چینجنگ کہاں کہاں آتی ہے، جو لوگ چینج ہوں گے اٹ مینس کہ وہ سب لوگ
جو تھے इस चेन का हिस्सा थे, इस करप्शन का हिस्सा थे, उन सब को मंथली जाया करती थी। और बाकी जो मुल्ज़मान हैं उनके मुतल्लिक तो अफसरान जो हैं वो ये कह रहे हैं, 2-3 लोगों से मेरी बात भी, उनका जी इन लोगों को सज़ाएं भी होंगी, केस भी मजबूत इनका अदालत में पेश किया जाएगा और मे बी इनको मुलाजमत से भी बर्खास्त कर दिया जाए। अच्छा, अब इंक्वायरी जो है, इन्वेस्टिगेशन जो है वो FIA कर रही है, FIA के ही ये मुलाजिम है, तो ट्रांसपेरेंट इंक्वायरी होगी, इन्वेस्टिगेशन से ही मेरिट पर होगी। अब देखें, अगर तो कोई किसी एक आध फर्द के खिलाफ हो ना, तो उसको कहीं ना कहीं रिलीफ दे दिया जाता है। अब ये एक बहुत हाई प्रोफाइल केस बन गया हुआ है, ठीक है, गवर्नमेंट लेवल पे लोग इसमें इन्वॉल्व हैं, एजेंसीज इसमें इन्वॉल्व हैं, उनका कंसर्न है ये इदारा जो है इसकी इस किस्म की करप्शन जो सामने आई है, जो मामला सामने आई है, ये सिर्फ इस इदारे पर नहीं, ये गवर्नमेंट पर भी धब्बा है, ये उन इदारों पर भी धब्बा है जिनकी कंसर्न से ये एक इदारा बनाया गया था। तो उन लोगों ने अब उस धब्बे को धोना भी है, ठीक है, उसको धोने के लिए बहुत क्लियरली इन लोगों को फिक्स करना पड़ेगा और वो करेंगे भी। और जो केसेस चल रहे हैं जैसे कि डकी भाई हो गया, सिस्ट्रोलॉजी, रजब भट्ट या दीगर केसेस, अब उनका क्या बाकी बनेगा? जितने भी केसेस चल रहे हैं ना, उन तमाम केसेस में एक तो आपको बताऊं कि कोई फिलहाल 2-4-6 महीने तो कोई जुर्रत नहीं करेगा किसी को कोई रिलीफ देने के बहाने किसी के साथ कोई अंडरस्टैंडिंग करे, किसी के साथ मामला तय कर ले, फाइनेंशियली मामला जो है वो उनके साथ तय कर ले, ये तो बिल्कुल नहीं होगा। अच्छा, लेकिन अगर किसी के साथ ज्यादती हो रही होगी, पैसे लेने के लिए, फ़ायदा लेने के लिए, अगर किसी को तंग किया जा रहा होगा तो बचत हो जाएगी। मिसाल के तौर पे डकी भाई रिमांड पे रिमांड चल रहा था, फिर जुडिशियल कर दिया तो अब बेल नहीं हो रही, क्या ज़मानत हो जाएगी उनकी? अब तो जितने भी मामला, जितने भी केसेस अब चल रहे हैं ना, उनमें बड़ा देखभाल के जो आईओज, जो एडिशनल डायरेक्टर, डिप्टी डायरेक्टर, असिस्टेंट डायरेक्टर बैठे हैं, बड़ा देखभाल के चलेंगे और बहुत नाप तोल के चलेंगे। वो केस को सिर्फ केस के हिसाब से लेके चलेंगे और उनके जहन में कोई खबासत नहीं होगी। तो अगर किसी को जितना कोई कसूर होगा ना, कोशिश वो यही करेंगे कि उसी के हिसाब से उसको ट्रीट किया जाए। लेकिन जो क्रेडिबिलिटी है वो डैमेज नहीं होगी? क्रेडिबिलिटी आप देख लें अपना, किस तरह से उन पर सवाल उठाए जा रहे हैं और किस तरह से उस इदारे पर उंगलियां उठा रहे हैं लोग और कह रहे हैं कि ये इदारा जो गवर्नमेंट ने एक बनाया था, सरकार ने, और सरकार के ही मुंह पर उन्होंने कालक थोपी है इस इदारे के लोगों। मिसाल के तौर पे अब डकी है, इस टाइम पे जो सोशल मीडिया पर चल रहा है कि डकी के साथ ज्यादती की गई, पैसों के लिए जो है उस पर ये जुल्म सितम किया गया। नहीं, देखें, एक तो वैसे ना गैम्बलिंग ऐप को प्रमोट करना, ये इन्होंने, आपको मेरा ख्याल है, इसको बहुत ही सख्त ले लिया हुआ है, लेकिन इसमें गैम्बलिंग पे ना हमारे डेली बेसिस पे कितने लोग पकड़े जाते हैं, अगले वो दिन तो जमानत हो जाती है। ठीक है, वो तो गैम्बलिंग में इन्वॉल्व होते हैं, इसने तो सिर्फ ऐप को प्रमोट किया है, वो इन्वॉल्व होते हैं और नेक्स्ट डे उनकी बेल भी हो जाती है उसमें। अब एक चीज़ और देखें कि ये वो ऐप है जिसको डकी भाई ने प्रमोट किया था, ये वो ऐप है जिसको हमारे जो क्रिकेटर्स थे उन्होंने इसकी एडवर्टाइजमेंट जो थी वो मैच इसके दौरान की थी, यानी कि हमारा जो क्रिकेट बोर्ड जो है वो इसको प्रमोशन में इन्वॉल्व रहा है। एक ये भी चीज़ बड़ी अपना सोशल मीडिया पर आई जब डकी भाई को पकड़ा कि यार, बल्कि रजब भट्ट ने इसके हवाले से भी बड़ा कहा था कि अगर कार्रवाई करनी है तो सबके खिलाफ एक सी कार्रवाई करें। हमारा क्रिकेट बोर्ड, हमारे क्रिकेटर्स जिन्होंने वो टी शर्ट्स पहनी हुई थी, उस पर इसका, उस कंपनी का मोनोग्राम भी बना हुआ था, कि यार ये लोग भी तो प्रमोट कर रहे हैं। आप टीवी में देखें वो बाउंड्रीज जो लगी हुई हैं और अपना उसमें बाउंड्रीज पे वो चल रहा है अपना उसका, तो उनके खिलाफ कार्रवाई क्यों नहीं की जा रही? तो डकी भाई काबू आ गया है और उसको इन्होंने टारगेट कर लिया है, और क्योंकि वो लोग जो हैं वो गवर्नमेंट का हिस्सा हैं, वो अपना सेलिब्रिटीज़ हैं, क्रिकेटर जो हैं, तो उनके खिलाफ कोई पूछगछ नहीं, उनको भी तो लेके आए ना इस केस में। उनको जो जिन्होंने वो अपना वो टी शर्ट्स पहनी है, जिन्होंने प्रमोशन किया, उनको भी लेके आए, उनसे भी पूछेंगे उन्होंने कितने पैसे लिए हैं इससे, क्रिकेट बोर्ड ने कितने पैसे लिए हैं हमारे, तो वो उस तरफ आते नहीं है। डक्की भाई जो काबू आ गया वो अभी तक बेचारा रुल रहा है अंदर। कल रात एक और न्यूज़ सामने आती है कि अमीर विलास टीपू ट्रकावाला अड्डे पर पुलिस की रेड होती है, भारी तादाद में जो है पुलिस की नफरी वहाँ पर जाती है और शूटर्स को गिरफ़्तार करती है। 2 या 3 शूटर्स जो हैं वो पकड़े जाते हैं और ये शूटर्स वो हैं जो जावेद भट्ट के कत्ल में मुलव्वस होते हैं। क्या असल में वो शूटर्स थे जो जावेद भट्ट के कत्ल में मुलव्वस थे? क्या वो पकड़े गए हैं कल? अली गोंगलों से मट्टी झाड़ने वाली बात है ये। अब 13 महीने बाद इनको शूटर याद आ गया, वो आरव भट्टी जो बीच में मिसिंग है अभी तक,
اس سارے کیس میں، جاوید بٹ کے کیس میں. اب کہتے ہیں کہ رات پولیس کی بڑی تعداد موجود تھی، ایلیٹ فورس کے کمانڈوز بھی تھے جب ٹرک والے کے اڈے پر ریڈ کیا گیا. اب دیکھیں کہ امیر موصب جب یہاں پر تھا، اس سے پہلے جو 2 شوٹرز، ایک وہ اپنا اظہر اور ایک وہ الیاس غالباً کے 2 لوگ پکڑے ہوئے تھے، ان سے انٹیروگیٹ بھی کیا، ان کو جیل میں بھی رکھا کتنی دیر انہوں نے. اب ان کی ضمانتیں ہو گئی ہیں، وہ بھی چھوٹ گئے ہیں. امیر موصب کی بیل کنفرم ہو چکی ہوئی ہے. وہ بھی جب سے تیفی بٹ کا پولیس انکاؤنٹر ہوا ہے وہ بھی انڈر گراؤنڈ ہے، وہ بھی منظر عام پر کہیں نہیں ہے. ٹرکا والا خاندان کی طرف سے کہیں سے کسی کی کوئی آواز نہیں نکلی ابھی تک، کسی نے کوئی بیان نہیں دیا، کسی نے کوئی بات نہیں کی. ایک میرے کوئی دوست تھے، ان کی ایک ملاقات موصب سے ہوئی تھی، وہ موصب سے مل کے بھی آئے تھے، اور بلکہ میرے خیال آپ کے ساتھ ہی میں نے شیئر کیا تھا یہ کہ موصب نے ان کو کہا تھا کہ بھئی کوئی جشن نہیں کرنا، کوئی فائرنگ نہیں، کوئی مٹھائی نہیں تقسیم کرنی. آپ لوگوں کو یہ لگتا ہے کہ امیر بلاچ کو انصاف مل گیا تو بس آپ امیر بلاچ کے لیے دعا کریں، اور احسان ہم پہ یہ کیجیے گا کہ آپ 2 نفل ادا کریں شکرانے کے. بس یہ اتنی گفتگو اس نے بھی. اس کے بعد میں نے نہیں دیکھا کہ امیر موصب کی کہیں اس پہ کوئی بیان آیا ہو. وہ بلکہ انڈر گراؤنڈ ہے، وہ منظر عام پر ہے ہی نہیں یہ خاندان کے باقی لوگ. بچو پہلوان کے متعلق آپ کو بتاؤں کہ بچو پہلوان جو ہے وہ ان کی ایکٹیویٹی جاری ہیں، بلکہ پچھلے دنوں پتہ لگا تھا کہ شاد باغ میں وہ 10-12 لوگ ساتھ تھے ان کے، ایک شادی کا فنکشن بھی اٹینڈ کر کے آئے ہیں. ان کی جو ہے نا موومنٹ وہ جاری ہے. لیکن امیر موصب جس نے اپنے باپ کی گدی سنبھالی ہوئی ہے، امیر بلاچ کی جگہ بیٹھا کہ وہ ابھی تک انڈر گراؤنڈ ہے، اس کا کچھ نہیں پتا. تو آپ نے ریڈ کی بات کی، ریڈ تو بس گونگلوں سے مٹی جھاڑنے والا کام ہے یہ. اب پچھلے دنوں آپ نے دیکھا، پچھلے کوئی 5-7 دن سے جاوید بٹ کے قتل کے حوالے سے ایک موو چلائی جا رہی ہے. بالکل ٹھیک ہے، وہ ایک ٹرینڈ بنانے کی کوشش کی جا رہی ہے، جسٹس فار جاوید بٹ. اور سب سے پہلے محسن بیگ صاحب، انہوں نے جو اعزاز سید کے ساتھ انٹرویو میں باتیں کی، انہوں نے باقاعدہ الزام لگایا کہ آئی جی آفس کے اندر ان کی تصویر کھینچی گئی. یہ اس کے سے پہلے ہی یہ پلان کیا جا رہا تھا جاوید بٹ کے حوالے سے. یہ میری پرسنل انفارمیشن ہے کہ جاوید بٹ کے کیس کو لے کر جو تھا اس کے فیملی کے لوگ اور جو دیگر ان کے دوست احباب تھے، وہ ان کی پلاننگ یہ ہو رہی تھی کہ جاوید بٹ کے کیس کو جو ہے وہ اٹھایا جائے، اس کے انصاف کے لیے آواز بلند کی جائے، ہر فورم کے اوپر ایک اپنا آواز پہنچائی بھی جائے، اپلیکیشن دی جائیں. اور اس حوالے سے میرا خیال ڈی اے جی انویسٹیگیشن کو بھی جو جاوید بٹ کا بیٹے ہیں حمزہ، ان کی طرف سے بھی کوئی اپلیکیشن دی گئی ہے کہ یہ ہمارے کے ملزمان کا جو ہے وہ گرفتار کیا جائے، کہ اس کو سی سی ڈی کے سپرد کیا جائے، سی سی ڈی اس کیس کی تفتیش کرے، ان شوٹرز کو پکڑے جن کی ضمانتیں ہو گئی ہیں، وہ بھی تو اجرتی قاتل ہے نا. تو ان کا مقصد یہ تھا. پھر محسن بیگ صاحب نے جب اس انٹرویو کا آپ نے ذکر کیا، اس میں جب انہوں نے کہا کہ جی میں نے آئی جی پنجاب کے گھر میں گیا، آئی جی پنجاب سے میں نے بات کی کہ تیفی بٹ کے بیٹوں کو میر بلاچ کے کیس میں پھنسایا جا رہا ہے. تو آئی جی پنجاب نے مجھے کہا کہ آپ یار ان کے میں سے نا کسی بندے کو میرے پاس آفس بھجوا دیں تو میں اس معاملے کو دیکھ لیتا ہوں. اب وہاں یہاں پر پاکستان میں تو تیفی بٹ نہ اس کے بچے کوئی بھی موجود نہیں تھا. اب تیفی بٹ کا جو بہنوئی تھا جاوید بٹ، محسن بیگ نے ان کو کال کی، ان کو کال کر کے کہا جی آپ آئی جی کو مل لیں. وہ آئی جی کے پاس ملنے کے لیے گئے بقول محسن بیگ کے. جاوید بٹ نے اس ملاقات کے بعد محسن بیگ کو کال کر کے بتایا کہ میں وہاں پر گیا ہوں. تو انہوں نے میری مدد کیا کرنی تھی، انہوں نے تو الٹا میری تفتیش شروع کر دی، میرے سے پوچھنا شروع کر دیا کہ تیفی بٹ نے بتاؤ کہ امیر بلاچ کو قتل کروایا کہ نہیں کروایا. وہ اس قسم کے سوالات پوچھنے شروع کر دیے. پھر اس کے بعد انہوں نے کہا جی کہ آئی جی صاحب اپنی سیٹ سے اٹھ کے چلے گئے باہر. تو اس کے بعد ایک بندہ آتا ہے ان کے آفس میں، آ کے میری تصویر اتارتا ہے اور چلا جاتا ہے. تو اس کے بعد محسن بیگ صاحب نے یہ بھی کہا کہ اس کے واقعے کے بعد، اس کے بعد میں نے بڑا احتجاج کیا ڈاکٹر عثمان سے، اور پھر مجھے کچھ خدشات لاحق ہوئے. تو لیکن ان خدشات کا انہوں نے کسی سے تذکرہ نہیں کیا، یہ انہوں نے برملا کہا ہے. اور اس واقعے کے 1 ماہ بعد یا 29 دن بعد جاوید بٹ کا مرڈر ہو جاتا ہے. اور اسی حوالے سے خواجہ اظہر گلشن کی جو ایک کل آڈیو آئی ہے، پریس کانفرنس انہوں نے کرنی تھی 2 دن پہلے، وہ پریس کانفرنس تو انہوں نے کی نہیں. بالکل. انہوں نے ایک آڈیو اچھا، بیان اس جاری ٹائم پر کر بھی کوئی دیا. چھاپا گھر پر ہوا تھا تیفی بٹ کے، یا صرف ایک پولیس والا گیا تھا؟ کہتے ہیں کہ پیپلز پارٹی کا ایک چیئرمین تھا، اس کے ساتھ پولیس والا گیا. اچھا، میں نے نا اپنے طور پر تصدیق کی تھی جب یہ خواجہ اظہر گلشن کی میں نے آڈیو سنی تھی نا، کہ میرے ادھر 50M تیفی بٹ کے گھر جہاں میں نے پریس کانفرنس کرنی، وہاں پر پولیس کا ریڈ ہوا ہے. تو میں نے اپنے طور پر پتہ کیا، تصدیق کی، تو مجھے یہ پتہ لگا تھا کہ پولیس وہاں پر آئی ضرور تھی.
आके उन्होंने तीफी भट्ट के बेटे से मुलाकात भी की, फातिहा ख़्वानी भी की, लेकिन रेड वाले आसार या रेड वाले हालात कुछ ऐसे वहाँ पर नहीं थे, ये मुझे वहाँ से पता लगा था। ठीक है, अब उसके बाद नेक्स्ट डे जब प्रेस कॉन्फ्रेंस होनी थी ख्वाजा अज़हर गुलशन साहब की, तो वहाँ पर सारा मीडिया वहाँ पर पहुँचा हुआ था, हर कोई वहाँ पे व्लॉग कर रहा है, कोई खबरें दे रहा है। ख्वाजा अज़हर गुलशन साहब का पता ही कोई नहीं। बातें चल रही थी कि वो गिरफ्तार हो गए। हमने भी 2-4 लोगों से कोशिश की कंफर्म करने की, ख्वाजा साहब किधर हैं, पता लगा जी ख्वाजा साहब कहीं अंडरग्राउंड हुए हैं, और नंबर शंबर उन्होंने सारे अपने बंद किए हुए हैं। और कल फिर एक और ख्वाजा साहब का ऑडियो बयान आ जाता है, उसमें कहते हैं कि जी मेरे भतीजों पर, तीफी भट्ट के बच्चों पर जो था वो प्रेशर था कि ये प्रेस कॉन्फ्रेंस रुकवाई जाए, यहाँ पर ना की जाए प्रेस कॉन्फ्रेंस, इस हवाले से दूर रखें इन मामलों से। तो वो उनका जी मुझे उनका बच्चों का ताया अब्बू बनना पड़ा मुझे, तो फिर मुझे प्रेस कॉन्फ्रेंस जो है वो ना करनी पड़ी। बच्चे और क्या चाहते हैं इस पर? बच्चों ने क्या चाहना, अगर उन्होंने कुछ चाहना होता या कुछ ऐसे मामलात होते तो अब तक वो किसी ना किसी फोरम से रुजू कर चुके होते। मतलब कोई वो जुडिशियल इंक्वायरी नहीं करवाना चाहती? अब देखें, मेरी बात सुने, जब रियासत और हुकूमत एक पेज पर हो ना, और एक्ट भी उन्हीं की तरफ से हुआ हो, तो फिर ओपोनेंट पार्टी जो है वो उसको जब नज़र आ रहा हो कि मेरी तरफ से जो कुछ भी किया जाएगा वो सब ज़िया है, वक्त का भी ज़िया है और फजूल है वो। ठीक है, ये चीज़ें आपको अली बताऊं कि ये चीज़ें खुलेंगी, ये चीज़ें सारा कुछ होगा, लेकिन अब उसके लिए वक्त का इंतज़ार करना पड़ेगा। अभी ये मौजूदा सेटअप में जो मर्ज़ी कर लें, मोहसिन बेग साहब ने जो कहा कि जी मैं इंटरपोल को भी लिख रहा हूँ, मैं यूएई गवर्नमेंट को भी लिख रहा हूँ, यहाँ पर भी मैं जो भी फोरम होगा मैं वहाँ पर जाऊँगा। मोहसिन बेग साहब जो मर्ज़ी कर लें, जिस मर्ज़ी को लिख लें, फायदा तीफी कुछ नहीं भट्ट होना। को जिस तरह से दुबई से पाकिस्तान लाया गया ना, वो चीज़ें फिर किसी प्रोग्राम में शेयर करूंगा। मैं को थोड़ी सी अपना कलेक्ट कर लूँ ज़रा, मैं किसी में फिर आपके साथ शेयर करूंगा। जिस तरीके से तीफी भट्ट पाकिस्तान आया है ना, और जो जो कुछ हुआ है, उस हवाले से मैं नहीं समझता कि किसी भी फोरम पे, चाहे यूएई का फोरम हो, चाहे इंटरपोल का फोरम हो, चाहे यहाँ का कोई फोरम हो, इस केस का सरे दस्त फौरी तौर पर कुछ भी नहीं बनना। मैं आपको बताऊँ, सोशल मीडिया पर इस टाइम पे बातें चल रही हैं कि जावेद भट्ट के कत्ल का स्कोर सेटल किया जाए, क्योंकि मुबैना तौर पे जो तीफी भट्ट का पुलिस मुकाबला या जो साथी छुड़वाने आ गए थे, उसके बाद से ये बातें चल रही हैं कि इसी तरह से जावेद भट्ट के जो कातिल हैं उनको भी साथी छुड़वाने आए। जावेद भट्ट का ये हो सकता है कि अगर उनको कुछ थोड़ी सी ठंड डालने के लिए ना, वो जो शूटर अजहर और इलियास, अगर वो काबू सीसीडी के आ गए ना, अगर उनको कहीं बाहर नहीं भिजवा दिया या साइड पर नहीं लगा दिया, तो मे भी ये हो सकता है कि उनको एहसन शाह की तरह कह लें, या साथी छुड़वाने आ जाएंगे। मुजफ्फर शाह जो मौके पर मारा गया था, मे भी उनके साथ ये सलूक हो सकता हो, क्योंकि हैं तो ये उजरती कातिल ना। ठीक है, और उजरती कातिल शूटर्स के मतलब सीसीडी की पॉलिसी बड़ी क्लियर है। अभी रिसेंटली जो अपना चट्टा साहब ने प्रेस कॉन्फ्रेंस की आई साहब के साथ, उसमें भी उन्होंने बड़ा क्लियर मैसेज दिया है शूटर्स के हवाले से। तो मे भी ये हो सकता है कि इनको शूटर्स के मुतल्लिक कोई फैसला कर लिया जाए। और रेड जो ट्रक्का वाला अड्डे के रेड हुई है, उसमें चल रहा है कि जी शूटर्स को गिरफ्तार कर लिया, शूटर्स को सीसीडी के हवाले कर दिया। तो भाई कोई शूटर गिरफ्तार नहीं हुआ वहाँ पे। मुलाजिम थे उनके, एक कोई मुंशी था, एक कोई मुलाजम है और उनका, और एक कोई उसका बिलाज का या मौसब का कोई दोस्त बता रहे हैं। एक का नाम नौशाई है, एक का नाम जाहिद बताया गया, और एक कोई इलियास है। ये 3 लोग जो हैं वहाँ से उन्होंने अब रेड किया ना, उसको रेड को उन्होंने ऑफिसर्स के आगे जस्टिफाई भी करना है, उनके पेश भी करना है कि जी उत्थे गए हैं असी, उत्थे कुछ नहीं मिले, ताले लगे ने, ना कोई बंदा ना कोई बंदे की जात। ए 3 बंदे लभे ने, मुंशी है, बलाज का दोस्त है, ए उन्हों का मुलाजम है, ए लैन का दसो जी इन्हों का की करना है। करना क्या है, 2 4 6 घंटे 10 घंटे या 2 दिन बिठा के उनको छोड़ देना उन्होंने। और अगर अजहर और इलियास को इन्होंने सोच लिया हुआ, तो फिर वो किसी ना किसी तरीके से मैनेज हो जाएंगे, उनको पेश करवा दिया जाएगा, उनके मुतल्लिक कोई इंफॉर्मेशन दे दी जाएगी, और इसको जावेद भट्ट के केस को जो डंप करने के लिए कह लें या धूल बिठाने के लिए, मे भी ये शायद कोई स्टेप ले लिया जाए। गोगी भट्ट का जब पॉडकास्ट मैंने किया था, मैंने गोगी भट्ट से ये सवाल पूछा था कि जावेद भट्ट के कत्ल में
جو نامزد ملزم لکھوائے گئے تھے اس میں امیر فتح اور کیسر بٹ ہے، لیکن بعد میں کیسر بٹ کو ان لوگوں نے معاف کر دیا. کیا کیسر بٹ جو ہے ان پر دوبارہ سے پرچہ اوپن ہوگا؟ کیا کیسر بٹ سے بھی دوبارہ تفتیش کی جائے گی اگر یہ اب معاملات CCD کے پاس جاتے ہیں جاوید بٹ کے قتل کے؟ نہیں دیکھیں علی، یہ چیزیں جو ہے نا اس حوالے سے گوگی بٹ کے متعلق ہی آپ لے لیں. گوگی بٹ کو پہلے تو کہتے تھے 109 کا ملزم ہے، پھر اس کے بعد انہوں نے کہا جی نہیں یہ موقع پر بھی موجود ہے، ٹھیک ہے 512 کا ملزم ہے یہ. تو اس کے متعلق جو اپنا عمران کشور تھے DIG، آفتاب پھلروان تھے SP، ان کا بڑا کلیئر سٹانس تھا. انہوں نے بڑا کلیئرلی آن ریکارڈ کہا ہوا ہے کہ گوگی بٹ کے متعلق ہمیں کوئی شواہد نہیں ملے امیر بلاج کے قتل میں، ٹھیک ہے. اب جب تفتیش ہوئی ہے جاوید بٹ کے قتل کی تو اس میں بھی امیر فاتح اور کیسر بٹ کے متعلق کوئی شواہد نہیں تھے ان کے اچھا، پاس. لیکن انہوں نے کہا آفتاب پھلروان صاحب نے کہ امیر مصب جو ہے وہ ماسٹر مائنڈ ہے اس میں. ہاں یہ تو انہوں نے کلیئر کیا نا. انہوں نے کہا جی یہ 2 شوٹرز ہیں، بیچ میں ایک مڈل مین ہے عارف بھٹی جو سٹل مسنگ ہے ابھی تک، اور عارف بھٹی کے ذریعے ان شوٹرز کا اور موصب کا رابطہ ہوا، ان کے درمیان ڈیل ہوئی، 5-5 لاکھ روپے ان کو کیش دیا گیا اور 5-5 مرلے کے گھر DHA میں ان کو لے کر دینے تھے. یہ اس انٹیروگیشن کے دوران چیز سامنے آئی اور یہ پولیس افسران نے برملا ہر جگہ ہر فورم پر کہا انہوں نے، ٹھیک ہے. لیکن اس کے باوجود امیر موصب کی بیل بھی کنفرم ہو جاتی ہے اور شوٹرز جو ہیں یہ بھی جیل سے باہر آ جاتے ہیں. وجہ کیا ہے کہ قانونی پیچیدگیاں بہت ہیں، لو پولز بہت ہیں اس میں. اب بیچ میں ایک مڈل مین کے مس ہونے کی وجہ سے ساری چین جو ہے وہ کلیئر ہو گئی ہے. اب میرے حساب سے جو میں سمجھتا ہوں کہ جاوید بٹ کا قتل فی الحال مٹی ہے، اس میں سے کسی کا کچھ بھی نہیں نکلنا آگے. اسی طرح اگر جب تک عارف بھٹی نہیں سامنے آ جاتا، وہ گرفتار نہیں ہوتا، تو مستقبل میں یہ شوٹرز اور یہ موصب جو ہیں یہ سب بری ہو جائیں گے. اس کے کیس میں کچھ بھی نہیں بنے گا. اس کا حل وہی جو میں نے آپ کو بتایا کہ اگر جو آواز اٹھائی جا رہی ہے سوشل میڈیا پر جاوید بٹ کے انصاف کے حوالے سے، قتل کے حوالے سے، اس دھول کو یا اس آواز کو دبانے کے لیے میں بھی ان شوٹرز کی قربانی دی جا سکتی ہے. آخری سوال آپ سے، گوگی بٹ اس ٹائم کہاں ہے؟ کیا گوگی بٹ پاکستان میں ہے یا پاکستان سے باہر ہے، انڈر گراؤنڈ ہے اس ٹائم پہ؟ گوگی بٹ ملک کے اندر ہی ہیں اور انڈر گراؤنڈ ہیں، اور مطلب کہ کہہ لو کہ کچھ تگڑے سیاسی لوگوں کے پاس ہیں، تگڑے سیاسی لوگوں کے پاس ہیں جنہوں نے ان کو اپنے پاس رکھا ہوا ہے. جیسے اور وہ پہلے تھے. میں بھی یہ شاید وہی لوگ ہیں جن کے پاس وہ پہلے 18-20 مہینے 19 مہینے رہ کر آئے ہیں. ٹھیک ہے، ملک سے باہر وہ جا نہیں سکتے، لیگلی طریقے سے تو بالکل نہیں جا سکتے، انلیگل طریقے سے بھی اس لیے نہیں جا سکتے کہ جس قدر سختی ہوئی ہے، پیچھے جو واقعات ہوئے تھے اس کی وجہ سے سختی بہت زیادہ ہوئی ہوئی ہے، اور اس سختی کو دیکھتے ہوئے وہ رسک نہیں لینا چاہتے. تو فی الحال تو سمجھ لیں کہ کسی نہ کسی کونے خدرے میں چھپ کر جو ہے وہ خاموشی سے اپنا وقت گزار رہے ہیں اور آنے والے وقت کا انتظار کر رہے ہیں. دیکھنا یہ ہے کہ اب وہ منظر عام پر کب آتے ہیں، اور کوشش اس دوران ضرور یہ ہوگی کہ وہ کسی نہ کسی طریقے سے پاکستان چھوڑ جائیں اور کسی ایسی جگہ پر چلے جائیں جہاں پر پولیس کی جو ہے رسائی نہ ہو اور پولیس ان کو وہاں سے واپس نہ لا سکے.